ऑनलाइन दारू मिले के स्टार्ट हो गए हे गो। ऑनलाइन दारू मिली, ऑनलाइन दारू मिली बहिनी। पीहूं दारू, पीहूं दारू, पीहूं, मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आज ले दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं जी, आज खुशी के मौका हे, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू। त लइका हो, चर चर फैंत तुमन ला मंगा मंगा के पीना हे, अउ ए वीडियो ला पूरा देख के जाना हे भाई। अउ चर चर फैंत मंगा के पीहा त तुहर कका ला खुशी मिलही। अब मैं तुमन ला खुश करे हूँ, तुमन मोला खुश नहीं करिहा का भाई? हाँ, चला चला, देखो देखो। के मोला तो फंसाए ले हे रे। हेलो, हाँ हेलो, हाँ भाई बता यार। हाँ भाई, मैं पूछत रहेन कि ऑनलाइन दारू मिले के स्टार्ट हो गए काय? हाँ भाई, ऑनलाइन दारू मिले के स्टार्ट हो गए। हाँ, हो गए, हो गए। अरे यार, त मोर बर चार बोतल अमेजिंग मोमेंट के ऑर्डर कर दे रथे ना यार। अरे यार, ओतका ल तो तैं अकेल्लाच पी देबे, फिर तहाँ तुहर डोकरी गारी दिही मोर बर एको ठन नी लानिन कहिके। अरे भाई, वो डोकरी बर का दारू मंगवाहाँ यार, एक पेग मारे नहीं तहाँ मुंह ले आंसू निकाले के चालू कर देथे, मुझ ले हद से ज्यादा गारी देथे यार, मन हदर जाथे। निपोर नी मंगवाए वो डोकरी बर दारू सारू। तो चुप तो टूरा। अरे भाई, डोकरी इस मेर रहिस यार, सुन डारिस का यार, मोला कम गारी नहीं दे। ते मत गोठिया, तो फेंक दा, भात ला नहीं खावा। डोकरी कहीं के, खा ते भात ला। ओई दे बे, आ जात हस मंगवा तोरो बा। पिए बा तो मरी जात हस। हाँ भाई, ये डोकरिया, हमर एक ठा सादा पो ऑर्डर कर देबे यार। हाँ, हाँ, ले भाई, ऑर्डर कर देथन। डोकरिया, एक ठा सादा पो ऑर्डर कर देथन। हाँ। अब खुश? भात ला नहीं खाव करत हे। ओके गूगल, हमर भूपेश बघेल कका ह छत्तीसगढ़ में ऑनलाइन दारू देवहाँ कहिके कहे हे, अउ चालू तको हो गिस हे, त कइसे मंगवाबो? ओबे साले गुड्डू गरीब, पहले अपने फाटे हुए चड्डी सिलाने के लिए तू पैसे जुगाड़ कर ल, फिर उसके बाद ऑनलाइन दारू मंगाना गरीब साले। गजब बेइज्जती है। भाई, तोला दारू ऑर्डर करे बर कहे रहें, करे यार? अबे कर दूँ, आतेच होही। वाह भाई वाह, आज तो दिल खुश हो जाही भाई, अतका दिन बाद देखे मिल गए भाई। आज कुकरी के संग में मारना है भाई, आज दिल खुश हो गया यार, अतना दिन बाद। देख, देख, देख। हाँ, बता बाबू। तुमन यार देखा, तुमन बाबू सोना वाला मन से हम रंडवा किंदरत नहीं, इसने दोस्त रहते। अबे साले, बाबू बाबू मोर बाप है। भारी बाबू सोना वाला हो गए। हाँ बाबू, बता का कहत हस? हाँ, हेलो, कहाँ हस बे? अरे कछु नहीं गा, ये दे नंदू मन के पारा घूमे आ रहेन थोकन। साले आज ते घर आ, तोला अतका घिल्ला घिल्ला के नरवा नारी चिखला सब कुछ में अतका घिल्ला घिल्ला के मारहा ना, बता नहीं सकूं मैं कतका मारहा आज तोला तेला। मोला का मारबे, मैं का कांड कर डारे हूँ, मोला का मारबे ते? का कांड करे? साले घर में दारू मंगाए हे। सीधा बैंक आथस, घर में दारू मंगा ले तो वो 590 रुपए की एक ठा बॉटल और 40 रुपये एक्स्ट्रा मांगत हे, देहे आहे ते। ते घर आ बेटा, आज तोला तो आज छोड़ो नहीं रे, तोर खैर नहीं आज, ते घर आ। साले भारी दरुहा होए। अबे साले, हमर घर के एड्रेस में काबर दारू ल मंगवा देते? अबे त कहाँ मंगवाए रथेन, मोला बताएस कहाँ मंगवाना हे त? अरे यार, त घुरवा डहार के एड्रेस ल दे दे रथे। हाँ, तोर घुरवा गदा, नरवा गदा जानत हे ओह। मेर छोड़ दिही। अरे का होथे यार, 10-5 एक्स्ट्रा दे दे रथे ना, मोर बाप मोला घिल्ला घिल्ला के मारे, मैं का करूँ साले, हमर घरे में यार। देखा आपने लापरवाही का नतीजा है। हाँ यार भैया, ऑनलाइन दारू मिलत हे का गा? हाँ भाई, मिलत हे ना। त कइसे मंगवाबो गा? अरे यार देख, सबसे पहले तो जाबे तरिया। हाँ। अउ ना एकदम ऐसे एकदम पूरा महमहा जा, तीसने वाला साबुन में नहा लेबे एकदम खतरनाक तरीका से। फिर ना फूल पान टोर के ले आनबे, एक बाल्टी पानी ले आनबे तरिया ले। अउ अपन डौकी के गोड़ में आते साथ पानी ला उलद देबे, फूल पान ला चढ़ा लेबे, चार फैंत घुंडल घुंडल के पाँव पर लेबे। कैसे हद आदमी हस यार, ऐसे करहत मोर डौकी मार डारही मोला। बे साले दरुहा, ई ले तोला समझना हे। डौकी का में गारी दिही, का में मारही, तेला जानत हस, लेकिन दारू पिए त ते नहीं जानत हस कि कैसे मंगवाना हे, का करना हे। चुपचाप एक ठे एप्लीकेशन तेला डाउनलोड कर अउ चुपचाप मंगवा ले। कतका मंगवाना हे ततका। भारी दारू पियइया होय हस, ऑनलाइन दारू मंगवात हस। हाँ यार भाई, कौन सा ऐप हे बताबे? ऑनलाइन दारू मंगाओ, डौकी से मार खाओ। अच्छा। यार, ते मोला दारू पिया कहे हस और ऑनलाइन ऑर्डर भी कर देहूँ कहे हस, वो ऑनलाइन डिलीवरी वाला ही खार भी आ रंग ही यार। अरे, 10 रुपया एक्स्ट्रा देवे ना, त नरिया, धरिया, जोरकी, वो सब कती आ जाथे। ओ, तो आज फुल मारना है। ए, फुल मारबो, आते चाहिए, आते चाहिए। यार, 1 घंटा होगिस, अभी ले नहीं। अबे यार, 3 घंटा होगिस, अभी ले नहीं। अबे 5 घंटा होगिस, अभी ले नहीं। थोड़ा सा पी लेता, मजा आ गया। थोड़ा सा पी लेता हूँ। मजा आ गया। झन पीबे रानी ते दारू, पीबे रानी ते दारू। अबे साले, कब ले ही बे? ए लो भैया, तोर दारू यार। अबे साले, में दारू बेचनी है बे। अरे भाई, मूड बन गिस त पी दे यार, का करूं? अबे साले, मूड बनी पी दे का? का करूं भाई, मूड मार के ठीक थोड़ी रहते यार। ले मैं गुड नाइट, शुभ रात्रि। मोर पैसा बूड़ गे भाई। अतनी मूड रहिस, मूड के ऐसी तैसी हो गया यार, कुछ तो कर भगवान। हे भगवान। कुछ नहीं तो कुछ सही भाई, इसमें काम चलाबो। हाँ भाई। पावर, पावर, पावर रे। बीड़ी, बीड़ी, बीड़ी पावर, रे। पावर, पावर रे। मऊहा, मऊहा, मऊहा रे। मऊहा, मऊहा, मऊहा रे। 50 के मऊहा मारा, खुश रहा। भारी ऑनलाइन दारू मंगाथा। चटप। मऊहा, मऊहा, मऊहा रे। ये। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यार, ये वीडियो मतलब सिर्फ और सिर्फ आप मन ला थोड़ा सा हंसाना, और आप मन ला वीडियो कैसे लगिस, अच्छा लगिस तो प्लीज लाइक, कमेंट, शेयर, और हाँ, चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और वीडियो शेयर जरूर कर दो यार अपन फ्रेंड मन के साथ में।